बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ज़े हम इरफान दुरानी ताज़ो गोरी प्याम खैबर दा टाइम जी द स्टूडियो न मुखातिब यू तौसरा इमरान खान बेगुनाह द 2 कालों गेर दे प जेल की बंद दे और पूरा मुल्क की उमदा नाराबाजी दा ची रिहा कई इमरान खान दे रिहा करी शी दे अगला जमुन नुमाइंदा पर नौहार के मौजूद दे दावी न तफसील आलू जी सरफराज दुरानी से सब तफसीलात दी तौसरा जी बिल्कुल ज़ वक्त के कम दे पद नौखार के कम कौमी रुकन कम दे सैयद शाह अहद खान अगी पजी पर याजिका के मौजूद में चसिंग जी तासु पता था जी पूरा पद पाकिस्तान के जी नंदा का यो नारा दे च पाकिस्तान कम 24 करोड़ आवाम जी दगा खबर कई यारा पाकिस्तान इमरान खान जी रिहायशी देन मकम कम दिन और जलसे शिवी दी पंजाब के शिवी दी खो अफसोस था पंजाब कम हुकूमत दी बिल्कुल जी वक्त पे न गरी दे वक्त दर्द जी तासु गई पद 9 तारीख बने जी पदे सवाबे की और डेरा गटा जलसा दा और दे वक्त कम दे मुंग सर शाहद खान मौजूद दे पदे हवाला बने खबरें बकू कम सवाबे के कम जलसा की दे स तरीका कार दी पे स तैयारी करी दी शाहद खान द यो जहान जी मनना अदार तो जी देन मकम तासो कम दे जलसे करी दी पंजाब की और बेखी पंजाब हुकूमत जी बेखी वक्त न लरी और तासो कम 9 तारीख बंदे दा सवाबे की जलसा कवई दे पे हवाला बने तासो बसवाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम डेरा मनना संग तاسو पता دا چې पाकिस्तान تحریک انصاف د دینه مخکې خپل قائد عمران خان د پاره په دې ملک کې د قانون او د آئین د کړنې د پاره مختلف احتجاجونه او جلسې موږ ریکارډ کړي دي دا د ماغه سلسله یو کړی ده چې کوم په نهم تاریخ باندې به د ثوابه په مقام کې موږ ټول د پاکستان تحریک انصاف ورکران راغونډیږو موږ به متفقه تور باندې یو د جرګې په شکل کې کینو او موږ به یو حکومت ته یو قرارداد پیش کوو او موږ د جلسې نه پاس کوو او موږ خپل احتجاج هم ریکارډ کوو چې زموږ بانی چیرمن قائد عمران خان چې کم د 2 کالوں په قید نه حق کې دی په هغه باندې کومې غیر آئینی اور غیر قانوني مقدمې جوړې دي چې هغه د فوراً ختم کړی شي او زموږ قائد عمران خان دی ځکه چې هغه د 24 کروڑ عوام د زړه کې پروت دی هغه واحد لیډر دی چې په کوم باندې د سند نه والې د خیبره پورې پوره پاکستان په متفق دی نو داسې لیډر په جیل کې ساتل دا یو ډېره نامناسبه خبره ده او هغه هم په ناجایزه مقدمو کې په غیر قانوني مقدمو کې چې د کوم هیڅ قانوني جواز نشته د هغې په سلسله کې دا احتجاج دی او دا به موږ خپله مطالبه بیا پیش کوو ځکه دا د پاکستان تحریک انصاف او د پاکستان د خلکو آئیني او جمهوري حق دی چې موږ به خپل احتجاج په भरपूर طریقې سره ریکارډ کوو जी बिल्कुल तासो वगैरह दे वक्त कम द कौमी रुकन कम दे शाहद खान जी आगा दे आवाम तो 24 करोड़ आवाम तो जी दगा यो मैसेज वर्क को जमून द कायद इमरान खान कम दे आगा पन्ना जेज बानी जी जेल के प्रोत दे न पे गुनाह दा और तासो वगैरह कम द पड़ोसी कम ममालिकान दी जी आगई कम दे पूरे खानदा कई और देन मक्कम कम दे दा जलसे कड़ी दी और दे जलसो पंजाब हुकूमत कम दे बेखी पागा जलसो बांधे बिल्कुल वक्त ने दे गरले और द 9 तारीख बंदे कम सवाबई के जलसा दा और दे बांधे में कम दे नो दी खपल पूरा यो तैयारी करे दे और जमून तर आखिर दम पोरे दगा यो आवाज़ यो दगा यो नारा दा चे इमरान खान दे रिहायशी जी।